मैं हूं आपके साथ आरजे रोहित एंड मेरे साथ इस वक्त स्टूडियो में हैं पदम sir, who is an assistant professor in Jammu University, Dogri department. ते सर, थुआढ़ा 1 मिंट दा ख्याल जेह्ड़ा जम्मू दे लोकें आस्तै। बिल्कुल, अज्ज जि'यां में थुहानू सनाया भी अज्ज मेरा जन्मदिन ऐ ते उस स्हाब कन्नै अज्ज कविता दा बी जन्मदिन ऐ। ते की निं कविता दा गै जन्मदिन मनाया जा। बिल्कुल सर। मुक्ति दी राह ऐ, जीवन लेई साह् ऐ कविता। निज स्वार्थ थमां उप्पर उट्ठियै जीने दी नमीं राह ऐ कविता। मिट्टी, पानी, ब्हाऊ आंगर कुदरत दा वरदान ऐ कविता। दुख, पीड़, खुशी, गमी सभनें दा रलाऽ ऐ कविता। दूएं लेई हिरख समोध मनै दा सुच्चा भाव ऐ कविता। मानवता गी जोड़ी रक्खै ऐसी निग्गर तार ऐ कविता। निक्के निक्के भरम भलेखे जीवन दा सार ऐ कविता। रुस्सै फ्ही मनोई जा ऐसा सुच्चा यार ऐ कविता। पीड़ें दा एहसास निराला, खुशी दा उल्लास ऐ कविता। कवियें गी मंच देऐ जो सांझा, एफएम मिर्ची दा प्रयास ऐ कविता। विश्व कविता दिवस उप्पर 1 मिंट दा ख्याल ऐ कविता। And thank you so much sir, अपना टाइम देने के लिए। It was lovely talking to you. तुं'दा बी मता मता धन्नवाद, तुस इक बड़ा अच्छा प्रयास करा दे ओ। इ'यै नेह् प्रयासें कन्नै गै डोगरी बढ़ावा मिलना और तुं'दे जे नौजवान पीढ़ी गै इस च मता योगदान देई सकदी ऐ। मता मता शुक्रिया सर थुआढ़ा बी। एंड बाकी जम्मू, आप सुनते रहो 98.3 मिर्ची।